सट समते घरी दोसर देह भइल बा। सही बा। अभी सब हम छोड़ल चाहते नहीं। कुंवर के प्यार में अरे मजा आवेला, अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। एगो लड़की अपना सखी से कहानी बतावती है कि ये सखी तारा तो मजा आवत होई, हमरो मजा आवेला। कौना बात में पूछो पूछो, कौना बात में? अपन आवाज के तनी जादू देखाओ। कौना बात में? कौना बात में? कौना बात में बता दे तनी। उहे लय हो। अरे कुंवर के प्यार में, कुंवर के प्यार में मजा आवेला। सट समते घरी दोसर देह भइल बा। सही बा। अभी सब हम छोड़ल चाहते नहीं। कुंवर के प्यार में अरे मजा आवेला, अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। नहीं हर के यार में, अरे नहीं हर के यार में मजा आवेला। लूटत लहार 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 में मजा आवेला। रात भीतर रात भीतर हमार गीत सुनब तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला। कहाँ कहाँ? घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला? पूछो। कहाँ मजा आवे? मिलल पिछुआर में, मिलल पिछुआर में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। एनियो रही। ग्राम पंचायत राज मतिया खास से
मुखिया सपैक्स अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे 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 रहे घर अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया के बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और कहा रात में पलनवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले भैया हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव। रात में पलंगवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद मिला। और का ये चाह आओ तोहरो नाम भुलाई जाता नहीं दिन पर दिन विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उचका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो। में मिले में आवे आनंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो केहू के प्यार में इंतजार में अरे मजा आवेला तो अरे लूटत लहा